मैं बहुत दिन के बाद अइसना सेल्फी स्टिक में वीडियो बनात हव। अभी अभी ले हव मैं ह, एकर वीडियो आप मन ला मिल जही, मोर चैनल में जाके देख सकथव। अउ ये हरे डबरा। त संगवारी हो, स्वागत है हमर छोटे से न्यू व्लॉग में। त आप मन देख सकथव, मैं कोई में बैठे हव, ये देखव, यहाँ दे हमर घर के चूल्हा में चाय बनत हे, वो भी कढ़ाई में। अउ चाय बनैया ए दे, चाय बनैया ए दे हवय। अउ अभी हमन ह ईंटा भट्ठा म हन, त चलो दे डहान ला तुमन ला घुमा के लाथव, तब तक चाय डब्बा के निकाल के रखबे आए। मैं नहीं निकाले, इधर पी। हाँ, इही मेर पीहूँ ना। त ये देखव, ये हरे हमर रहे वाला घर, इहाँ हमन रहिथन, अउ इहाँ अम्मा मन रहिथे वाले घर म। अउ ये हरे हमर मन के फड़, ये पीछू वाले ह, ये हरे हमर फड़, ये वाला हरे पहला फड़, अउ ये हरे दूसरा फड़, ये वाले ह, ये हरे दूसरा फड़, मस्त दिखत ना। अउ ये हरे, सॉरी, ये हरे हमर मन के खेत, ये देखव। छोटे से खेत, जेमा धनिया, मेथी, पाला भाजी, लाल भाजी लगे हुए हे। अउ एती भैया मन रहिथे, रीवा जिला के भैया मन ह। अउ एक ठन अउ हवय हमर मन के फड़ ह, जेन ला तुमन ला मैं नइ देखायव, ये दे हवय, ठीक है। ये दे एक ठन अउ फड़, ये दो फड़, तीन ठन हे फड़। अभी ईंटा उटा नइ बने हे, त ईंटा उटा बनही तब भरे भरे असन लगही। त ये हरे हमर मन के ईंटा, ये वाले हरे, अउ ये हरे, अभी गिनती नइ होए, ठीक है। अउ एती अउ हवय, चल ना ढाल के रख ना जी, मैं आत हूँ। अउ ये भी वाला हरे, ये पूरा देखात हूँ, इहाँ से लेके पूरा उहाँ तक, पूरा लंबा रेलगाड़ी बरोबर है, ठीक है। अउ ये भी हवय, ये भी हरे, ये भी वाला हरे, ठीक है, इहाँ से लेके उहाँ तक। त वीडियो आप मन ला अच्छा लगही त लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू। त थोड़ा सा अउ घूम लेथन ए डहन। मैं बहुत दिन के बाद अइसना सेल्फी स्टिक में वीडियो बनात हव। अभी अभी ले हव मैं ह, एकर वीडियो आप मन ला मिल जही, मोर चैनल में जाके देख सकथव। अउ ये हरे डबरा, ये एमा हाथ गोड़ धोथन, एमे नहाथन भी, एमेर सांचा भी धोथन, एमेर पानी भी भरथन पिए के, पाइप भी लमे हे वो दे, देख सकथव। अउ काफी एमेर बहुत कन एहे आहे, माटी मन माढ़े वहात दे, बहुत कन माटी मन हवय।